ए सरला। हाँ भाण, सुणा। हाँ, ये सबद तो भतेरे होगे। हाँ। चुटकुले सुणा दियो, एकाधी कोई सी ना आंते हो तो भाण, हाँ, तू सुणा दे, तू सुणा दे, मन्नै तो आंते ना। चुटकुले तो सरला ए ना हो से। अच्छा। क्या है, सरला तो चुटकुला ही एकाधा तुम भी सुणा दिया करो। मन्नै तो आंते हो तो मैं तो सुणा ए दूँ जीजी। अच्छा, सुणा दे। मन्नै तो कती ना आवे। अच्छा, ठीक है, तो ले, मैं सुणा दी एक आध। सुणा दे। तू लागे भी तो चुटकुले के सी। वो कती तू लागे सै चुटकुले सुणाया। चुटकुले सुणाऊं। कती तू तो लागे इसी चुटकुले के सी। अच्छा, ठीक है। सुणा। ले तो जीजी, सुण लो। सुण लो जीजी, चुटकुला सुणावेगी। और लाइक करना, शेयर करना, सब्सक्राइब करना, बढ़िया सुणाया करेगी या। जीजी, दो बीर मर्द थे। हाँ। उनकै बाळक ना हुया करते। हाँ। तब आ लुगाई बोली, हाँ। बोल्या, किसे नै बूझ ज्या के पतरा पोथी दिखा ले, हाँ। इतने दिन हो लिए कोई बाळक हो जाएगा। हाँ। बोल्या, अच्छा बूझ के आऊँ तो। गया पंडित धोरै बूझण। हाँ। बोल्या, पंडित जी बता ना, इतने साल ब्याह के हो लिए, तो एक आधा बाळक चिड़क ना हो जाए। हाँ। अक बोल्या, ठीक सै। बोल्या, बाळक तो हो ज्या। हाँ। बोल्या, पर देवी माई उनड़ रही सै। हाँ। अक बोल्या, क्यूकर मान्नै? हाँ। अक बोल्या, एक बकरे की भेंट मांगै या तो। देवी माई। देवी माई उनड़ रही सै, अर बकरे की भेंट मांगै सै। हाँ। अक अच्छा, न्यू कह के वो तो आ गया घर नै। आ गया तो वा बूझण लागी, बोल्या, बूझ्या? बोल्या, हाँ, बूझ्या। बोल्या, के बोल्या? बोल्या, देवी माई उनड़ रही सै अर बकरे की भेंट मांगै सै। अच्छा। बोल्या, अच्छी बात है। बोल्या, बकरा कित तै ल्यावांगे? तो वा लुगाई बोली, बोल्या, तू हळ जोड़ के चला जा, शाम नै आवा तो मैं आप जुगाड़ कर दूंगी। बोल्या, अच्छी बात है। वो तो सरला जैसी थी वा। हाँ। वो सार बाहर लेके एक रेवड़ जाया करता सांझ के नै। हाँ। उसनै तो जब वो रेवड़ सांझ नै अंधेरे में आया, हाँ। उन्नै देख्या कोनी, हाँ। कि या बकरा सै कि बकरी सै। हाँ। गेर के एक पल्ली ल्या के और तूड़े आळे में जा खड़ी करी वा। वा थी बकरी। वा थी बकरी। बकरी। वा तूड़े आळे में जा खड़ी करी। हाँ। बेबे शाम नै आया। हाँ। बोल्या, हो गया इंतजाम? बोल्या, हाँ, हो गया। हाँ। चल नहा धो ले, मंदिर में चलना, हम भेंट चढ़ा आवांगे। हाँ। बोल्या, अच्छा। वो मंदिर में जाकर बोली, ले बोल्या, चढ़ा दे भेंट। वो बेचारा इसे बामरे सुबह का था, उसका तो ना हुआ। हाँ। देख वो गंडासी अर बोल्या, ले चढ़ा दे, दे, बलि दे दे। हाँ। तब वो बोल्या, भागवान, मेरे तै तो यो काम हो कोनी। हाँ। इब उसकै तो बाळकां की लाग रही थी। हाँ। मैंने बोली, तेरे तै ना होता तो बोल्या, ले मैं कर दूंगी यो काम। हाँ। बोल्या, अच्छा। तो उसनै वा लेके तलवार और उसकै मारी ना, उस तो डट्या ना गया, वो बकरी कै ऊपर पड़ गया न्यू। हाँ। ऊपर पड़ गया तो वा तो उसनै तो काट दिया। वो तो एक टूक, दो उसके भाग अर दो बकरी के, चार हो गए। हाँ। अर तो वा रोई पीटी है, देवी माई किसका छोरा देती, यो खसम का कमा खुआ रहा था, यो भी ले लिया। ले लिया। रोई पीटी, विलाप करे, धोखा हो गया। मंदिर में चानणा हो गया, हाँ। देवी माई प्रगट होगी। हाँ। बोल्या, हे देवी माई, किसका छोरा देती, यो खसम कमा के खुआ रहा था, तो यो भी गया। यो भी गया। बोल्या, मन्नै तो बकरा मांग्या था, तू तो भी बकरी ले रही है। हाँ, जब जाके बोल्या, हाँ, बोल्या, मन्नै तो बकरा मांग्या था, तू तो भी बकरी ले रही है। बोल्या, ये गलती तो होगी कि मैं सुधार तो करो इसका। हाँ। बोल्या, इनके सिरे बढ़ा दे और ये जिंदे हो जाएंगे, कोई बात ना। देवी माई बोली। हाँ, देवी माई बोली, और वा अंतर्ध्यान होगी। हाँ। और बकरी का पाछा अर मर्द का आगा जुड़ गया। अंधेरे में बेरा ना पट्या, हाँ। वो तो जुड़ गया, तो जुड़ गया। जुड़ गया। देवी माई तो चली गई। हाँ। फिर देख्या तो बकरी का पाछा अर मर्द का आगा जुड़ गया। हाँ। के कर ल्या कर घरां बैठा दिया। हाँ। तले के ऊपर का वो केस उड़ा दिया। हाँ। ये वो तो ऊपर तै गड़ गड़ होका पीवै बैठा बैठा। हाँ। और अच्छा खावै पीवै, तो वो तो दो सेर डोके उतरे। हाँ। और बकरी तो वो दूध पाछे तो देवेगी। बकरी, पाछे तो बकरी। बेबे गर्मी का महीना था, घणे दिन हो लिए, उनका बटेऊ आ गया। हाँ। आ तब सासू आई, पुचकारै, बोल्या, बेटा राम राम। माँ जी राम राम। हाँ, बोल्या, बेटा आजा राम राम। बोल्या, आजा बेटा, ले, चा लेगा कि दूध लेगा? हाँ। बोल्या, ना जी, रहण दो ना, थारा होता तो सै कोना, कड़ै पड़ोसियां के तै मांग के ल्याओगी। हाँ। बोल्या, ना बेटा, तेरा सुसरा दिया करै दो सेर डोके। हाँ। उन्नै सोची, भाई, सारे बूढ़े दूध दें, कदी मेरा बाबू ही धोखा कर रहा है हमारी गेल्या। हाँ। सबके बूढ़े दे, हाँ, सबके बूढ़े दूध दे। और तेरा सुसरा देवै दो सेर डोके। देख लो जी। और तो वो आज चाल्या उड़ी है तो भाज्या भाज्या अपणा गया। दो तीन दिन हो लिए, कदी उखरा आया हांडै। हाँ। वो बाबू बोल्या, बोल्या, अरे छोरे, दो तीन दिन हो लिए भाई, तू ससुराल गया था, तन्नै राजी खुशी का बेरा ए ना दिया कुछ। हाँ। बोल्या, राजी खुशी का उन दिन बेरा लागेगा, जब तेरा नाणा लाके खोद मारूंगा। बोल्या, सारे बूढ़े दूध दे, तू तो म्हारी गेल्या धोखा कर रहा है। ले जीजी, लाइक करना, शेयर करना, सब्सक्राइब करना, और चुटकुले चाहिए तो जीजी लाइक खूब करना, जब जाके दूसरे चुटकुले सुनाओगे, जो कैसा है। राम राम सब भाइयों। सब बहन भाइयों राम राम जीजी।